नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा, मुंहिंजे हिन चैनल में तव्हां स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं सरसों जो साग, जंहिंखे राई भाॼी चयो वेंदो आहे, सरियां चयो वेंदो आहे। ऐं उन सां गॾु असां सर्व कंदासीं मकई जी रोटी। हाणे जीअं थधियुनि जो मौसम आहे त सरियां हिन मौसम में ई मिलंदी आहे। त ठाहिण शुरू था कयूं सरियां, जंहिंखे सरसों जो साग चयो वेंदो आहे। हिते मां खईं आहे हिकु जूड़ी सरसों ऐं हिकु जूड़ी असां खणंदासीं पालक। सरियां खे असां सुठी तरह साफ़ करे छॾियो आहे ऐं पालक खे बि। ऐं हुन सां गॾु असां हिते थोरी यूज़ कंदासीं मेथी बि। हिकु असां कुकर में पहिरियों सरियां विझंदासीं ऐं पालक जा पत्ता ऐं वॾी असां हिन में विझंदासीं थोरी मेथी, हिकु मुठि सम्झो मेथी असां विझी रहिया आहियूं हिन में। हिन में असां विझंदासीं अधु गिलास पाणी, वधीक पाणी न विझणो ऐं हिकु सीटी भराए करे असांखे गैस बंदि करणी आहे। हिते जेकॾहिं तव्हांखे बथुए जो साग मिली रहियो हुजे उहो बि सुठो लॻंदो आहे हिन सां विझण में। ऐं हिकु सीटी लॻण खां पोइ हाणे असां गैस बंदि करे थधो कंदासीं हिनखे। ऐं थधे थियण खां पोइ असां हिनखे पीसींदासीं मिक्सर में, पर थोरी दाण दाण रखंदासीं। हिकदमि पेस्ट न ठाहे छॾणी आहे असांखे हिनजी। ॾिसो हाणे थधो थी वियो आहे त मिक्सर में विझी असां हिनखे पीसे छॾिणो आहे। ऐं अहिड़ी तरह सां असांखे पेस्ट तयारु करणी आहे, थोरी दाण दाण ज़ाहिर थी वञे। हिते असां पैन में विझंदासीं ॿ चमचा घी ऐं ॿियनि खां पंजे सां थूम जी ॻरियूं सन्हियूं कटे रखियूं आहिनि, उहे विझंदासीं। हिन में थूम जो फ्लेवर वधीक हूंदो आहे। हिकु मिर्च ऐं थोरी अदरक कुटी विधी आहे। वधीक हिन में थूम जो फ्लेवर ई सुठो लॻंदो आहे त थूम हिन में असां वधीक यूज़ कई आहे। थूम जी हल्की पिंक थी वेंदी असां विझंदासीं अधु नंढो चमचो हींग ऐं हाणे असां हिते विझंदासीं हिकु बसर, जंहिंखे मां हिकदमि बारीक कटे रखियो आहे। हिकदमि सन्हो कटे विझणो आहे असांखे हिन में। ऐं बसर खे बि सुठी तरह सां भुञणो आहे, कची स्मेल बि निकिरी वञे ऐं हल्को सुनहरो थिए। पोइ असां हिन में विझंदासीं जेका सरियां असां बॉइल करे रखी आहे। ऐं हिन में कुझु बि ॿिया मसाला स्पाइसिस न पवंदा आहिनि, छो जो हिन जो कलर हिकदमि साओ ई हूंदो आहे। हिकु चमचो असां हिन में विझंदा आहियूं मकई जे अटे जो ऐं हुन सां गॾु असां हिन में विझंदासीं स्वाद अनुसार। मकई जे अटे सां हिन में बाइंडिंग सुठी हूंदी आहे ऐं हिकु जेतिरो एक्स्ट्रा पाणी हूंदो उहो बि हिन में सुकी वेंदो आहे। मेन सुठी तरह खाई बि हूंदी आहे जेका सरियां आहे हिन में। ऐं अधु चमचो असां हिन में विझंदासीं हाणे गरम मसालो ऐं खटास जे लाइ थोरो असां विझंदासीं हिकु लीमो जो रस। सरियां जो कलर जेका बि भाॼी ठहंदी आहे हमेशह हुन जो साओ कलर ई हूंदो आहे। हिकदमि सुठी तरह साइड असांजी सरियां तयारु थी बीठी आहे। हाणे असां गैस बंदि कंदासीं ऐं मकई जो रोटी ठाहिण लाइ असां हिते खणणो आहे 2 कटोरियूं मकई जो अटो, विझंदासीं लूणु ऐं हिकु चमचो असां विझंदासीं नंढो हिन में घीअ जो। हिन सां हिकदमि सुठो बुरकुणी थी वेंदी मकई जी रोटी असांजी। ऐं हिनखे तव्हां सुठी तरह मिक्स करे अटे सां थोरो थोरो पाणी जीअं असां अटो ॻोहींदासीं हिन जो नॉर्मल असां अटो ॻोहींदा आहियूं फुल्के जो तीअं ई अटो हिन जो ॻोहिणो आहे। ऐं हाणे असां हिन में विझंदासीं थोरो साओ मसालो सन्हो ईअं कटे करे, थोरो हुन सां वधीक सुठो लॻंदो ॾिसण में मकई जी रोटी। ॾिसो हिते असांखे अटो ॻोहिजी वियो आहे। हे जेको आहे फुल्के वांगुरु न वेलजंदो आहे, थोरो डोडो वांगुरु आहे हे। त हिन जो असां नंढियूं चाणियूं ठाहींदासीं। मीडियम साइज जी असां हिते ठाही आहे ॿई चाणी। ऐं थोरो सुको अटो ईअं हणी करे आहिस्ते आहिस्ते हिनखे वेलणो आहे। जेके इहे पासा ईअं फुली रहिया आहिनि उन्हनि खे असां ईअं बंदि कंदा वेंदासीं। ॾिसो हीअं पेन जे मदद सां जीअं असां डोडे खे कंदा आहियूं तीअं ई असांखे हिन जो बि करणो आहे। हिकु
हिकदमि भी सनी न ठहंदी, पर थोड़ी सनी थी सघंदी आहे ईअं हथ में करण सां। ॾिसो पासा सुठी तरह सां सना थी चुका आहिनि। ऐं तए ते असां थोरो घी विझी करे मकई जी रोटी विझंदासीं ऐं गैस जेका आहे असां मीडियम रखंदासीं। तओ गरम आहे असांजो। थोरो असां घी मथां बि विझंदासीं ऐं अध मिंट खां पोइ असां हिन पासो फेरंदासीं, हल्को जीअं कलर फिरी वञे। ईअं असांखे ॿिए पासे बि सुठी तरह सां सेकणी आहे। ईअं असां इहो थोरो फेरींदासीं जीअं सभई पासा सुठी तरह सां पचनि। हाणे असां हिन ॿिए पासे फेरे ॾिसंदासीं, सुठी तरह सां ॾिसजो सभु पासा पकड़ हूंदा। ईअं सॉफ्ट रोटी ठहंदी आहे कि तव्हां थोरी देरि खां पोइ खाईंदा त ही कड़क न थींदी। थोरो असां घी में ते हणी करे ॿिए पासे बि ईअं असां हिते मकई जी रोटी बि तयार थी वई आहे। ऐं सरिया खे थोरो असां मथां तड़को ॾींदासीं। हिकु नंढो चमचो असां हिन में घी विझी करे ॿ थूम जी ॻड़ियूं हिकदमि सयूं कटे रखे उहे असां हिन में विझंदासीं। थोरो ॻाढ़ो मिर्च, हुन सां कलर थोरो सुठो थी बीहंदो। मथां विझंदासीं सरियनि जी भाॼीअ ते। त असां हिते सरसों जो साग बि तयार थी वियो आहे ऐं मकई जी रोटी बि। त हिन थधे मौसम में हीअ ज़रूर ठाहे ॾिसो मकई जी रोटी ऐं सरसों जो साग ऐं कमेंट करे ज़रूर ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻो। पसंदि अचे तो प्लीज शेयर करो, लाइक बटन दबायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दबायो जो न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपी सां। तेसिताईं बाय।